श्री शिव पंचानन स्तोत्र प्रालेयाचलमिन्दुकुन्द धवलं गोक्षीर फेन प्रभां भस्माभ्यंगमनंग देह दहन ज्वालावलीलोचन विष्णु ब्रह्म मरुद गणार्चित पदं ऋग्वेदनादोदयं वंदेहं सकलं कलंकरहितं स्थाणोर्मुखं पश्चिमं गौरं कुंकुमपंकिलं सुतिलकं व्यापाण्डुकण्ठस्थलं भ्रूविक्षेपकटाक्षवीक्षणलसत् संसक्तकर्णोत्पलं स्निग्धं बिम्बफलाधरं प्रहसितं नीलालकालंकृतं वंदे याजुषवेदघोषजनकं वक्त्रं हरस्योत्तरं संवर्ताग्नितटितप्रतप्तकनक प्रस्फर्धितेजोमयं गम्भीरध्वनिसामवेदजनकं ताम्राधरं सुन्दरं अर्धेन्दुद्युतिभालपिङ्गलजटां भारप्रबद्धोरगं वन्दे सिद्धसुरासुरेन्द्रनमितं पूर्वं मुखं शूलिनं कालाभ्रभ्रमराञ्जनद्युतिनिभं व्यावृत्तपिङ्गेक्षणं कर्णोद्भासितभोगिमस्तकमणि प्रोत्फुल्लदष्ट्राङ्कुरं सर्पप्रोतकपालशुक्तिसकल व्याकीर्णसच्छेखरं वन्दे दक्षिणमीश्वरस्य वदनं चाथर्ववेदोदयं व्यक्ताव्यक्तनिरूपितं च परमं षट्त्रिंशत्तत्त्वाधिकं तस्मादुत्तरतत्त्वमक्षरमिति ध्येयं सदा योगिभिः ओंकारदिसमस्तमन्त्रजनकं सूक्ष्मातिसूक्ष्मं परं वन्दे पञ्चममीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयम् एतानि पञ्चवदनानि मगेश्वरस्य ये कीर्तयन्ति पुरुषाः सततं प्रदोषे गच्छन्ति ते शिवपुरीं रुचिरेर्विमानैः क्रीडन्ति नन्दनवने सह लोकपालैः प्रालेयाचलमिन्दुकुन्दधवलं गोक्षीरफेन प्रभां भस्माभ्यंगमनंग देह दहन ज्वालावलीलोचनं विष्णु ब्रह्म मरुद गणार्चित पदं ऋग्वेदनादोदयं वंदेहं सकलं कलंकरहितं स्थाणोर्मुखं पश्चिमं गौरं कुंकुमपंकिलं सुतिलकं व्यापाण्डुकण्ठस्थलं भ्रूविक्षेपकटाक्षवीक्षणलसत् संसक्तकर्णोत्पलं स्निग्धं बिम्बफलाधरं प्रहसितं नीलालकालंकृतं वन्दे याजुषवेदघोषजनकं वक्त्रं हरस्योत्तरं संवर्ताग्नितटितप्रतप्तकनक प्रस्फर्धितेजोमयं गम्भीरध्वनिसामवेदजनकं ताम्राधरं सुन्दरं अर्धेन्दुद्युतिभालपिङ्गलजटां भारप्रबद्धोरगं वन्दे सिद्धसुरासुरेन्द्रनमितं पूर्वं मुखं शूलिनं कालाभ्रभ्रमराञ्जनद्युतिनिभं व्यावृत्तपिङ्गेक्षणं कर्णोद्भासितभोगिमस्तकमणि प्रोत्फुल्लदष्ट्राङ्कुरं
सर्प प्रोतकपाल शुक्ति सकल व्याकीर्ण सच्छेखरं वंदे दक्षिणमीश्वरस्य वदनं चाथर्ववेदोदयं व्यक्ताव्यक्तनिरूपितं च परमं षट्त्रिंशत्तत्त्वाधिकं तस्मादुत्तरतत्त्वमक्षरमिति ध्येयं सदा योगिभिः। ओंकारदि समस्तमन्त्रजनकं सूक्ष्मातिसूक्ष्मं परं वन्दे पञ्चममीश्वरस्य वदनं हव्यापि तेजोमयम्। एतानि पञ्चवदनानि मगेश्वरस्य ये कीर्तयन्ति पुरुषाः सततं प्रदोषे गच्छन्ति ते शिवपुरीं रुचिरेर्विमानैः क्रीडन्ति नन्दनवने सह लोकपालैः। प्रालेयाचलमिन्दुकुन्दधवलं गोक्षीरफेनप्रभां भस्माभ्यङ्गमनङ्गदेहदहना ज्वालावलीलोचनं विष्णु ब्रह्ममरुदगणार्चितपदं ऋग्वेदनादोदयं वन्देऽहं सकलं कलङ्करहितं स्थाणोर्मुखं पश्चिमं गौरं कुङ्कुमपङ्किलं सुतिलकं व्यापाण्डुकण्ठस्थलं भ्रूविक्षेपकटाक्षवीक्षणलसत् संसक्तकर्णोत्पलं स्निग्धं बिम्बफलाधरं प्रहसितं नीलालकालङ्कृतं वन्दे याजुषवेदघोषजनकं वक्त्रं हरस्योत्तरं संवर्ताग्नितटितप्रतप्तकनक प्रस्फर्धितेजोमयं गम्भीरध्वनिसामवेदजनकं ताम्राधरं सुन्दरं अर्धेन्दुद्युतिभालपिङ्गलजटां भारप्रबद्धोरगं वन्दे सिद्धसुरासुरेन्द्रनमितं पूर्वं मुखं शूलिनं कालाभ्रभ्रमराञ्जनद्युतिनिभं व्यावृत्तपिङ्गेक्षणं कर्णोद्भासितभोगिमस्तकमणि प्रोत्फुल्लदष्ट्राङ्कुरं सर्पप्रोतकपालशुक्तिसकल व्याकीर्णसच्छेखरं वन्दे दक्षिणमीश्वरस्य वदनं चाथर्ववेदोदयं व्यक्ताव्यक्तनिरूपितं च परमं षट्त्रिंशत्तत्त्वाधिकं तस्मादुत्तरतत्त्वमक्षरमिति ध्येयं सदा योगिभिः। ओंकारदि समस्तमन्त्रजनकं सूक्ष्मातिसूक्ष्मं परं वन्दे पञ्चममीश्वरस्य वदनं हव्यापि तेजोमयम्। एतानि पञ्चवदनानि मगेश्वरस्य ये कीर्तयन्ति पुरुषाः सततं प्रदोषे गच्छन्ति ते शिवपुरीं रुचिरेर्विमानैः क्रीडन्ति नन्दनवने सह लोकपालैः। प्रालेयाचलमिन्दुकुन्दधवलं गोक्षीरफेनप्रभां भस्माभ्यङ्गमनङ्गदेहदहना ज्वालावलीलोचनं विष्णु ब्रह्ममरुदगणार्चितपदं ऋग्वेदनादोदयं वन्देऽहं सकलं कलङ्करहितं स्थाणोर्मुखं पश्चिमं गौरं कुङ्कुमपङ्किलं सुतिलकं व्यापाण्डुकण्ठस्थलं भ्रूविक्षेपकटाक्षवीक्षणलसत् संसक्तकर्णोत्पलं
स्निग्धं बिम्बफलाधरं प्रहसितं नीलालकालङ्कृतं वन्दे याजुषवेदघोषजनकं वक्त्रं हरस्योत्तरं संवर्ताग्नितटितप्रतप्तकनक प्रस्फर्धितेजोमयं गम्भीरध्वनिसामवेदजनकं ताम्राधरं सुन्दरम् अर्धेन्दुद्युतिभालपिङ्गलजटां भारप्रबद्धोरगं वन्दे सिद्धसुरासुरेन्द्रनमितं पूर्वं मुखं शूलिनं कालाभ्रभ्रमराञ्जनद्युतिनिभं व्यावृत्तपिङ्गेक्षणं कर्णोद्भासितभोगिमस्तकमणि प्रोत्फुल्लदष्ट्राङ्कुरं सरपप्रोतकपालशुक्तिसकल व्याकीर्णसच्छेखरं वन्दे दक्षिणमीश्वरस्य वदनं चाथर्ववेदोदयं व्यक्ताव्यक्तनिरूपितं च परमं षट्त्रिंशत्तत्त्वाधिकं तस्मादुत्तरतत्त्वमक्षरमिति ध्येयं सदा योगिभिः ओंकारदिसमस्तमन्त्रजनकं सूक्ष्मातिसूक्ष्मं परं वन्दे पञ्चममीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयम् एतानि पञ्चवदनानि मगेश्वरस्य ये कीर्तयन्ति पुरुषाः सततं प्रदोषे गच्छन्ति ते शिवपुरीं रुचिरेर्विमाने क्रीडन्ति नन्दनवने सह लोकपालैः प्रालेयाचलमिन्दुकुन्दधवलं गोक्षीरफेनप्रभां भस्माभ्यङ्गमनङ्गदेहदहनं ज्वालावलीलोचनं विष्णुब्रह्ममरुदगणार्चितपदं ऋग्वेदनादोदयं वन्देऽहं सकलं कलङ्करहितं स्थाणोर्मुखं पश्चिमं गौरं कुङ्कुमपङ्किलं सुतिलकं व्यापाण्डुकण्ठस्थलं भ्रूविक्षेपकटाक्षवीक्षणलसत् संसक्तकर्णोत्पलं स्निग्धं बिम्बफलाधरं प्रहसितं नीलालकालङ्कृतं वन्दे याजुषवेदघोषजनकं वक्त्रं हरस्योत्तरं संवर्ताग्नितटितप्रतप्तकनक प्रस्फर्धितेजोमयं गम्भीरध्वनिसामवेदजनकं ताम्राधरं सुन्दरम् अर्धेन्दुद्युतिभालपिङ्गलजटां भारप्रबद्धोरगं वन्दे सिद्धसुरासुरेन्द्रनमितं पूर्वं मुखं शूलिनं कालाभ्रभ्रमराञ्जनद्युतिनिभं व्यावृत्तपिङ्गेक्षणं कर्णोद्भासितभोगिमस्तकमणि प्रोत्फुल्लदष्ट्राङ्कुरं सरपप्रोतकपालशुक्तिसकल व्याकीर्णसच्छेखरं वन्दे दक्षिणमीश्वरस्य वदनं चाथर्ववेदोदयं व्यक्ताव्यक्तनिरूपितं च परमं षट्त्रिंशत्तत्त्वाधिकं तस्मादुत्तरतत्त्वमक्षरमिति ध्येयं सदा योगिभिः ओंकारदिसमस्तमन्त्रजनकं सूक्ष्मातिसूक्ष्मं परं वन्दे पञ्चममीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयम् एतानि पञ्चवदनानि मगेश्वरस्य
ये कीर्तयन्ति पुरुषाः सततं प्रदोषे गच्छन्ति ते शिवपुरीं रुचिरैर्विमानैः क्रीडन्ति नन्दनवने सह लोकपालैः प्रालेयाचलमिन्दुकुन्दधवलं गोक्षीरफेनप्रभां भस्माभ्यङ्गमनङ्गदेहदहना ज्वालावलीलोचनं विष्णु ब्रह्ममरुदगणार्चितपदं ऋग्वेदनादोदयं वन्देऽहं सकलं कलङ्करहितं स्थाणोर्मुखं पश्चिमं गौरं कुङ्कुमपङ्किलं सुतिलकं व्यापाण्डुकण्ठस्थलं भ्रूविक्षेपकटाक्षवीक्षणलसत् संसक्तकर्णोत्पलं स्निग्धं बिम्बफलाधरं प्रहसितं नीलालकालङ्कृतं वन्दे याजुषवेदघोषजनकं वक्त्रं हरस्योत्तरं संवर्ताग्नितटितप्रतप्तकनक प्रस्फर्धितेजोमयं गम्भीरध्वनिसामवेदजनकं ताम्राधरं सुन्दरम् अर्धेन्दुद्युतिभालपिङ्गलजटां भारप्रबद्धोरगं वन्दे सिद्धसुरासुरेन्द्रनमितं पूर्वं मुखं शूलिनं कालाभ्रभ्रमराञ्जनद्युतिनिभं व्यावृत्तपिङ्गेक्षणं कर्णोद्भासितभोगिमस्तकमणिं प्रोत्फुल्लदष्ट्राङ्कुरं सरपप्रोतकपालशुक्तिसकल व्याकीर्णसच्छेखरं वन्दे दक्षिणमीश्वरस्य वदनं चाथर्ववेदोदयं व्यक्ताव्यक्तनिरूपितं च परमं षट्त्रिंशत्तत्त्वाधिकं तस्मादुत्तरतत्त्वमक्षरमिति ध्येयं सदा योगिभिः ओंकारदिसमस्तमन्त्रजनकं सूक्ष्मातिसूक्ष्मं परं वन्दे पञ्चममीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयम् एतानि पञ्चवदनानि मगेश्वरस्य ये कीर्तयन्ति पुरुषाः सततं प्रदोषे गच्छन्ति ते शिवपुरीं रुचिरैर्विमानैः क्रीडन्ति नन्दनवने सह लोकपालैः प्रालेयाचलमिन्दुकुन्दधवलं गोक्षीरफेनप्रभां भस्माभ्यङ्गमनङ्गदेहदहना ज्वालावलीलोचनं विष्णु ब्रह्ममरुदगणार्चितपदं ऋग्वेदनादोदयं वन्देऽहं सकलं कलङ्करहितं स्थाणोर्मुखं पश्चिमं गौरं कुङ्कुमपङ्किलं सुतिलकं व्यापाण्डुकण्ठस्थलं भ्रूविक्षेपकटाक्षवीक्षणलसत् संसक्तकर्णोत्पलं स्निग्धं बिम्बफलाधरं प्रहसितं नीलालकालङ्कृतं वन्दे याजुषवेदघोषजनकं वक्त्रं हरस्योत्तरं संवर्ताग्नितटितप्रतप्तकनक प्रस्फर्धितेजोमयं गम्भीरध्वनिसामवेदजनकं ताम्राधरं सुन्दरम् अर्धेन्दुद्युतिभालपिङ्गलजटां भारप्रबद्धोरगं वन्दे सिद्धसुरासुरेन्द्रनमितं
पूर्वं मुखं शूलिनं कालाभ्रभ्रमराञ्जनद्युतिनिभं व्यावृत्तपिङ्गेक्षणं कर्णोद्भासितभोगिमस्तकमणि प्रोत्फुल्लदष्ट्राङ्कुरं सर्पप्रोतकपालशुक्तिसकल व्याकीर्णसच्छेखरं वन्दे दक्षिणमीश्वरस्य वदनं चाथर्ववेदोदयं व्यक्ताव्यक्तनिरूपितं च परमं षट्त्रिंशत्तत्त्वाधिकं तस्मादुत्तरतत्त्वमक्षरमिति ध्येयं सदा योगिभिः ओंकारदिसमस्तमन्त्रजनकं सूक्ष्मातिसूक्ष्मं परं वन्दे पञ्चममीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयम् एतानि पञ्चवदनानि मगेश्वरस्य ये कीर्तयन्ति पुरुषाः सततं प्रदोषे गच्छन्ति ते शिवपुरीं रुचिरेर्विमाने क्रीडन्ति नन्दनवने सह लोकपालैः प्रालेयाचलमिन्दुकुन्दधवलं गोक्षीरफेनप्रभां भस्माभ्यङ्गमनङ्गदेहदहनं ज्वालावलीलोचनं विष्णु ब्रह्ममरुदगणार्चितपदं ऋग्वेदनादोदयं वन्देऽहं सकलं कलङ्करहितं स्थाणोर्मुखं पश्चिमं गौरं कुङ्कुमपङ्किलं सुतिलकं व्यापाण्डुकण्ठस्थलं भ्रूविक्षेपकटाक्षवीक्षणलसत् संसक्तकर्णोत्पलं स्निग्धं बिम्बफलाधरं प्रहसितं नीलालकालङ्कृतं वन्दे याजुषवेदघोषजनकं वक्त्रं हरस्योत्तरं संवर्ताग्नितटितप्रतप्तकनक प्रस्फर्धितेजोमयं गम्भीरध्वनिसामवेदजनकं ताम्राधरं सुन्दरं अर्धेन्दुद्युतिभालपिङ्गलजटां भारप्रबद्धोरगं वन्दे सिद्धसुरासुरेन्द्रनमितं पूर्वं मुखं शूलिनं कालाभ्रभ्रमराञ्जनद्युतिनिभं व्यावृत्तपिङ्गेक्षणं कर्णोद्भासितभोगिमस्तकमणि प्रोत्फुल्लदष्ट्राङ्कुरं सर्पप्रोतकपालशुक्तिसकल व्याकीर्णसच्छेखरं वन्दे दक्षिणमीश्वरस्य वदनं चाथर्ववेदोदयं व्यक्ताव्यक्तनिरूपितं च परमं षट्त्रिंशत्तत्त्वाधिकं तस्मादुत्तरतत्त्वमक्षरमिति ध्येयं सदा योगिभिः ओंकारदिसमस्तमन्त्रजनकं सूक्ष्मातिसूक्ष्मं परं वन्दे पञ्चममीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयम् एतानि पञ्चवदनानि मगेश्वरस्य ये कीर्तयन्ति पुरुषाः सततं प्रदोषे गच्छन्ति ते शिवपुरीं रुचिरेर्विमाने क्रीडन्ति नन्दनवने सह लोकपालैः प्रालेयाचलमिन्दुकुन्दधवलं गोक्षीरफेनप्रभां भस्माभ्यङ्गमनङ्गदेहदहनं ज्वालावलीलोचनं विष्णु ब्रह्ममरुदगणार्चितपदं ऋग्वेदनादोदयं वन्देऽहं सकलं कलङ्करहितं
स्थाणोर्मुखं पश्चिमं गौरं कुङ्कुमपङ्किलं सुतिलकं व्यापाण्डुकण्ठस्थलं भ्रूविक्षेपकटाक्षवीक्षणलसत् संसक्तकर्णोत्पलं स्निग्धं बिम्बफलाधरं प्रहसितं नीलालकालङ्कृतं वन्दे याजुषवेदघोषजनकं वक्त्रं हरस्योत्तरं संवर्ताग्नितटितप्रतप्तकनक प्रस्फर्धितेजोमयं गम्भीरध्वनिसामवेदजनकं ताम्राधरं सुन्दरं अर्धेन्दुद्युतिभालपिङ्गलजटां भारप्रबद्धोरगं वन्दे सिद्धसुरासुरेन्द्रनमितं पूर्वं मुखं शूलिनं कालाभ्रभ्रमराञ्जनद्युतिनिभं व्यावृत्तपिङ्गेक्षणं कर्णोद्भासितभोगिमस्तकमणि प्रोत्फुल्लदष्ट्राङ्कुरं सर्पप्रोतकपालशुक्तिसकल व्याकीर्णसच्छेखरं वन्दे दक्षिणमीश्वरस्य वदनं चाथर्ववेदोदयं व्यक्ताव्यक्तनिरूपितं च परमं षट्त्रिंशत्तत्त्वाधिकं तस्मादुत्तरतत्त्वमक्षरमिति ध्येयं सदा योगिभिः ओंकारदिसमस्तमन्त्रजनकं सूक्ष्मातिसूक्ष्मं परं वन्दे पञ्चममीश्वरस्य वदनं खव्यापितेजोमयम् एतानि पञ्चवदनानि मगेश्वरस्य ये कीर्तयन्ति पुरुषाः सततं प्रदोषे गच्छन्ति ते शिवपुरीं रुचिरेर्विमानैः क्रीडन्ति नन्दनवने सह लोकपालैः प्रालेयाचलमिन्दुकुन्दधवलं गोक्षीरफेनप्रभां भस्माभ्यङ्गमनङ्गदेहदहना ज्वालावलीलोचनं विष्णु ब्रह्ममरुदगणार्चितपदं ऋग्वेदनादोदयं वन्देऽहं सकलं कलङ्करहितं स्थाणोर्मुखं पश्चिमं गौरं कुङ्कुमपङ्किलं सुतिलकं व्यापाण्डुकण्ठस्थलं भ्रूविक्षेपकटाक्षवीक्षणलसत् संसक्तकर्णोत्पलं स्निग्धं बिम्बफलाधरं प्रहसितं नीलालकालङ्कृतं वन्दे याजुषवेदघोषजनकं वक्त्रं हरस्योत्तरं संवर्ताग्नितटितप्रतप्तकनक प्रस्फर्धितेजोमयं गम्भीरध्वनिसामवेदजनकं ताम्राधरं सुन्दरं अर्धेन्दुद्युतिभालपिङ्गलजटां भारप्रबद्धोरगं वन्दे सिद्धसुरासुरेन्द्रनमितं पूर्वं मुखं शूलिनं कालाभ्रभ्रमराञ्जनद्युतिनिभं व्यावृत्तपिङ्गेक्षणं कर्णोद्भासितभोगिमस्तकमणि प्रोत्फुल्लदष्ट्राङ्कुरं सर्पप्रोतकपालशुक्तिसकल व्याकीर्णसच्छेखरं वन्दे दक्षिणमीश्वरस्य वदनं चाथर्ववेदोदयं व्यक्ताव्यक्तनिरूपितं च परमं षट्त्रिंशत्तत्त्वाधिकं तस्मादुत्तरतत्त्वमक्षरमिति ध्येयं सदा योगिभिः ओंकारदिसमस्तमन्त्रजनकं
सूक्ष्मातिसूक्ष्मं परं वन्दे पञ्चममीश्वरस्य वदनं खव्यापि तेजोमयम् एतानि पञ्चवदनानि मगेश्वरस्य ये कीर्तयन्ति पुरुषाः सततं प्रदोषे गच्छन्ति ते शिवपुरीं रुचिरेर्विमाने क्रीडन्ति नन्दनवने सह लोकपालैः प्रालेयाचलमिन्दुकुन्दधवलं गोक्षीरफेनप्रभां भस्माभ्यङ्गमनङ्गदेहदहनं ज्वालावलीलोचनं विष्णुब्रह्ममरुदगणार्चितपदं ऋग्वेदनादोदयं वन्देऽहं सकलं कलङ्करहितं स्थाणोर्मुखं पश्चिमं गौरं कुङ्कुमपङ्किलं सुतिलकं व्यापाण्डुकण्ठस्थलं भ्रूविक्षेपकटाक्षवीक्षणलसत् संसक्तकर्णोत्पलं स्निग्धं बिम्बफलाधरं प्रहसितं नीलालकालङ्कृतं वन्दे याजुषवेदघोषजनकं वक्त्रं हरस्योत्तरं संवर्ताग्नितटितप्रतप्तकनक प्रस्फर्धितेजोमयं गम्भीरध्वनिसामवेदजनकं ताम्राधरं सुन्दरं अर्धेन्दुद्युतिभालपिङ्गलजटां भारप्रबद्धोरगं वन्दे सिद्धसुरासुरेन्द्रनमितं पूर्वं मुखं शूलिनं कालाभ्रभ्रमराञ्जनद्युतिनिभं व्यावृत्तपिङ्गेक्षणं कर्णोद्भासितभोगिमस्तकमणिं प्रोत्फुल्लदष्ट्राङ्कुरं सर्पप्रोतकपालशुक्तिसकल व्याकीर्णसच्छेखरं वन्दे दक्षिणमीश्वरस्य वदनं चाथर्ववेदोदयं व्यक्ताव्यक्तनिरूपितं च परमं षट्त्रिंशत्तत्त्वाधिकं तस्मादुत्तरतत्त्वमक्षरमिति ध्येयं सदा योगिभिः ओंकारदिसमस्तमन्त्रजनकं सूक्ष्मातिसूक्ष्मं परं वन्दे पञ्चममीश्वरस्य वदनं खव्यापि तेजोमयम् एतानि पञ्चवदनानि मगेश्वरस्य ये कीर्तयन्ति पुरुषाः सततं प्रदोषे गच्छन्ति ते शिवपुरीं रुचिरेर्विमाने क्रीडन्ति नन्दनवने सह लोकपालैः।